कौन नेबी पूरे शरीर को नहीं जाओ ना दरकार नहीं तुम शरीर जाओ ए कौन असम पासा असम पासा मुने तुमको भल पाची तुमको मु देवता पर मन अछि अरे दरकार न तुम पर प्रेम आ तुम पर भक्ति को हेला जाओ कौन कहलो मो प्रेम को दरकार न जा मारून हो ए कौन तुमे मो देवता मो पुजारी तुम पदा करे मुझे बंदी कहलो कौन कहलो आउ थर कहू न तमे जरे मना कर दबो अच्छा ताले मु विष खाई मारी जीवे भलो हबो एथार तमे सटीक रास्ता धरि छ हेलो ए राखी तमे विष खाई मले केते शरीर केते मोर कोनटा जाउछि मोर कोन से प्रकार क्षति हबनी लो राखी हां गोटे छिया फिर मरी जीवा पाई कहूछि अच्छा तमे ता कोटे को ना कहि कि वो पुणे पकड़ता पे अटकेनी जाऊ न बरं तमे मरी गले मो बहुत खुशी हेबी मरी तमे खुशी हबो प्रकृति तमे मनीष ना कोन कि मु नाइलो राखी मो मनीष नु हबो मो केवल मनीष को परि देखा जाय बुझिलो ताले कोन तुमे मु कोन प्रकृति रे मु होछि गोटिए तमने जानी गली तमने मु जानी गली जे तमे जण को कोन तमे उचा गोटिए बोला मु बाळो बाळो नुआ मु छैटा कौ कौ कहि देली के कहला रे मते पड़ दो के रे कहि बाला के कहले के रे तमे सिना कहि ना कि तुमको सतरे जानि छी कोन तमे चा गोटे बाला द अरे कहली पर मु बाळो नुआ हां तमे गोटे बाला मु नुआ बाळो द ए बाला द ए बाला द ए बाला द चुप करो ए बाला द भाई लोई मु कर तमको गाई कहूची मते बळद कहउछबे हां मते गाई कहू ना तमे बलद संड हेले अच्छा मु गाई हेले कोन भल्ला हबनी देख रे बापा केमिति निर्लज छटा निजको गोटिए गाई आ मते गोटिए बळद संढ कहू अच्छा सिंघालड़े करी सिंगला रे बा ए तमे बलद संड हेले मु गोटे गाई हेले कोन भल्ला हबनी गाय की भलो हबो हमर केते सुंदर सुंदर बाछुरी गुडा को हबे ना ए चुप कर देख बाछुरी गुडा को भारी साल आलो ए मते दरकार नै तम बाछुरी जाओ काहे की तमे कोन हम बाछुरी की पसी परिबनी नहीं नहीं मो द्वारा सेटा ही परिबनी जाओ ही परिबनी सेति भाई तो कहछि ए मनुष्य जीवन रे कोन तुमे मो देवता मो पुजारी तुम पदा करे मुझे बंधुनी
पास गोरजा आशा मो पास अरे रसिका घर मो आशा आशा मो पास गोरजा आशा मो पास कौन बेसी ता ऊपर चढ़ी आछ एबे जदी म मरी जाइतिले हां कौन कहला गोटे झपिया पुपुर ऊपर चढ़ी गले पुपिरा मरी जानते केते कळे बळे कौशल मुसे फाका भीतर मोची पटक पहुंचैछि आ मरी जीवा कथा कहउछ ए मो झिया पिलाटे एते बाध्य करिछि तमको प्रेम करबा पई तमे काई कि मो मन कथा बुझी पारे आलो तमे काई कि बुझी पारनो कहली पर म तुमको भलो पाउनी खाली प्रेम प्रेम ए राख तुम थलते बुझीबा पे चेष्टा करो अरे बाध्यतार करे केबे प्रेम हुए देख राख प्रेम करबा पई हेले दुईटी मनर मिलर जरूरी दुईटी आत्मार मिलर जरूरी जोटा कि तुम मो मधरे कदापि संभव न बुझिलो काई कि संभव होबनी तमे जने पुआ पिला मो जने झिया पिला हां सेठू एतरे संभव होबनी काई कि हां तमे गोटे झिया पिला मो गोटे पुआ पिला आस प्रेम करि जिबा ए दूरे रुह खाली प्रेम प्रेम छी ए कोन सତରେ ମୁଁ ଏତେ ବାଧ୍ୟ କଲା ପରେ ମଧ୍ୟ ତମେ ମୋ ମନ କଥା ବୁଝି ପାରୁନ ଜମାରୁ ବୁଝିବିନି ତମେ ସତରେ ମତେ ଭଲ ପାଉନି ଏତିକି ମଧ୍ୟ ନୁହଁ ଏତିକି ମତେ ଭଲ ପାଉନି ଏତିକି ମଧ୍ୟ ହେଲା ଚାଲି ଯିବି କଣ ବା କରିବି ଏତେ ବାଧ୍ୟ କଲା ପରେ ମଧ୍ୟ ତମେ ମୋ ମନ କଥା ବୁଝି ପାରିଲନି ବୁଝିବିନି ତାହେଲେ ଏଠି ରହିଥିବା କଣ ଲାଭ କିଛି ଲାଭ ନାହିଁ ହଁ ଚାଲିଯିବି ଯାଅ କିନ୍ତୁ ମୁଁ ଗଲା ପରେ ତମେ ପସ୍ତେଇବ ହେଲା हेलो हेलो ए कौन कहल तमे एठू गला पर मो पुणी पस्तेबी सेटा पुणी कौन पाई कौन पाई माने हाँ मो पर झिया कौन तमे कोठू पाइबा देख रे बापा आसिला रे मोर विश्व सुंदरी हेलो ए राखी तम परि सुंदरी झिया माने मो पछारे मा हजार हजार एमती धारी रे छिड़ा के अछती बुझी पारी इम्मा तम जनक पाई हजार झिया जनक पाई तम जनक पाई हजार झिया तो अच्छा आ जते पुआ माने अछंती से माने सब कोन गिनी बजेबे हाय तम गन पमान को कथार मुंड पुरी बाबे के कहला तमे केवल एठी चली जाओ से हजार झ भीतर आमे समस्त गोटी गोटी करी भाग बांट करने जो हेला हां जाऊ छी आ तमे जाओ से हजार झ माने को बाको हां मो भी जाऊ छी हेला जाओ छिरे चीरे मां परी
ଗୋଡ଼ରେ ମାର ମାର ମାରିଦେବେ କ'ଣ କରିବି ଆଲେ କ'ଣ ହେଲା କ'ଣ ପାଇଁ କାନ୍ଦୁଛ ବଉଲା ଆରେ କ'ଣ ହେଲା କୁହ ଏଇଟା ତମ ପାଇଁ ମୋର ଏତେ ବଡ଼ ଅଘଟଣ ଘଟି ଯାଇଛି ମୁଁ କ'ଣ କଲି ତମକୁ କ'ଣ କଲି ମାନେ ତମେ କାହିଁକି ମୋତେ ପ୍ରଥମେ ଏଠି ଦେଖାଦେଲ ଆଚ୍ଛା ତମକୁ ଦେଖିଲା ପରେ କ'ଣ ମୋର କେତେ ଯେ ସମୟ ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଛି ମୁଁ ଅତି ଜରୁରୀ କାର୍ଯ୍ୟଟାକୁ ମଧ୍ୟ ଭୁଲି ଯାଇଛି ତମର ପୁଣି ଜରୁରୀ କାର୍ଯ୍ୟ କି ଜରୁରୀ କାର୍ଯ୍ୟ ଟିକେ କହୁନ ଶୁଣିବି ଶୁଣିବ ସେ ଜରୁରୀ କାର୍ଯ୍ୟଟା ଏୟାକି ଯେ କ'ଣ ମୁଁ ଜଣେ ଯୁବକକୁ ଭଲ ତମେ ପ୍ରେମ କରେ ଆଚ୍ଛା ସେ ମୋତେ ଭଲ ପାଆନ୍ତି ସେ ତାପରେ ସେଇଠୁ କ'ଣ ହେଇଗଲା କ'ଣ ହେଇଗଲା ମାନେ ହଁ ମୁଁ ପରେ ତାଙ୍କୁ କଥା ଦେଇଥିଲି କ'ଣ କଥା ଦେଇଥିଲ ସେଇ ନଈ କୂଳରେ ସେଇ ଆମ୍ବ ବୃକ୍ଷ ତଳେ ଅପେକ୍ଷା କରିଥିବା ପାଇଁ କିନ୍ତୁ ମୋ ଧନଟା ମୋ ସୁନାଟା ମୋ ଗେଲୁଟା ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେଇ ନଈ କୂଳର ଆମ୍ବ ବୃକ୍ଷ ତଳେ ଆଚ୍ଛା ଅପେକ୍ଷା କରିଥିବେ ଯେ ହେଲେ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇନି ଏବେ ଯଦି ଯିବି ସେ କ'ଣ ମୋତେ ଏମିତିରେ ଛାଡ଼ିଦେବେ ନାଇଁ ନାଇଁ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବ ସେଥିପାଇଁ ତ ମୋତେ କାନ୍ଦ ମାରୁଛି ବଉଲା ବନ୍ଦ କର ତମର ସେ ଗମ୍ଭୀର କାନ୍ଦଣାଟା ହଇଲୋ ଏ ରାକ୍ଷୀ ହେଲେ ମତେ ତ କାହିଁ ବିଶ୍ୱାସ ଲାଗୁନି ତମକୁ ବିଶ୍ୱାସ ଲାଗୁନି ନା ଲାଗୁ ଆଚ୍ଛା ଘରେ କ'ଣ ଯାଉଛି କିଛି ଯାଉନି ହେଲେ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ଆଚ୍ଛା ପ୍ରେମ କରୁଛି ମାନେ ଜମାରୁ ଭୟ କରିବିନି ଭୟ କରିବନି ନା କ'ଣ କରିବ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବି ତମେ ତା ପାଖକୁ ଯିବ ଆଚ୍ଛା ଆଉ ତାପରେ କ'ଣ କରିବ ହାତରେ ହାତ ରଖିବି ଆରେ ବାପରେ ହାତରେ ହାତ କୋଳି ରଖିବ ହଉ ହେଲା ଆଉ ତାପରେ କ'ଣ କରିବ କୁହ କୁହ ହଁ ତାପରେ କ'ଣ କରିବି କ'ଣ କରିବ ତାପରେ